देख ना दाई, मोर खेले खाए के दिन हे अउ बाबूजी मोला जबरन पढ़े बर शहर भेजत हे। हाँ बेटा, महूँ ला तोर बिना बने नइ लागही रे। दाई, तहूँ अउ बाबूजी के बात ला मानत हस। अतका दिन ले पढ़ाई छूट गे, अब पढ़े ल भेजत हस। फेल हो जाहूँ त तुंहरे मन के जिम्मेदारी होही। मोला फूफा के नाम बर फोन करहू। हाँ बेटा। यहू साले अब पहिली ले आके खड़े। करण। काय? अपन पढ़ाई म बने ध्यान देबे। तोर फूफू दीदी यहाँ ले एको शिकायत नइ आना चाहिए। काबर बाबूजी? अब मतलब, ठीक हे, ठीक हे। दाई, मोर बर जीप के चाबी ला दे वो। हाँ बेटा। कोई जरूरत नइ हे जीप के चाबी लाए के। उहाँ मटर गश्ती करबे का रे? त तें एक काम कर, मोर बर ना ट्रैक्टर के चाबी ला दे। काबर के मैं हा ट्रैक्टर बजाहूँ। अरे, ट्रैक्टर के भी कोई जरूरत नहीं है। ए मंगलू, तैं एला बस स्टैंड छोड़ के आ। हाँ। तैं बस में जा। मोला ना जीप में जान देथे, ना ट्रैक्टर में जान देथे, मैं कामा जाहूँ? तिही बोल ना वो। बने तो कहाथे जी लइका ह, कामे जाही? अरे बस में जाही। जा रे मंगलू, यहाँ काबर हे? हाँ। जा एला छोड़ के आ। दाई, मैं जात हँव। हाँ बेटा। चल बे। हाँ बे। चुप बे। चल ना रे।